जो जानते हैं कि कथा की कीमत क्या है, जो जानते हैं कि शिव महापुराण सुनने के बाद मेरा बाबा मुझे खाली नहीं भेजेगा, वो अपनी कथा में चित्त लगाकर, मन लगाकर, मौन होकर आराम से। तप्पा लगे हे, तभो सब झन ह शिव भक्ति म झूमे बर आवत हे अउ कथा के आनंद उठावत हे। फुहारा लगे हे, फुहारा चलत हे, मस्त आदमी मन ठंडा पावत हे। जय। भीड़ लगे एकदम, वही सब हे, बैठ गे तन तो जगह पा गे, जे नहीं पाए तन जगह भटकत हे। अब एक बार पूरा डेरा जमा के सब बैठे हे, देख सकत हे। कन में राम हे, अउ नौटप्पा के चक्कर ले घाम हे, अउ घाम म सब झन आवत। नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं के जयकारा लगाते हुए सब देख सकता, खाना के व्यवस्था में सब झन लगे हे। तो संगवारी देख सकता, भैया मन ह पानी पियावत हे, साथे साथ म केरा तको खवावत हे, सुंदर एकदम सेवा। श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो संगवारी हो, श्री हटकेश्वर नाथ के पावन धरा धाम अमलेश्वर म 27 मई से 2 जून तक श्री पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण के आयोजन होथे, त उही जगह म हमन पहुंच गए संगवारी हो। त आज आप मन ल दिखाबो ये कथा के स्थल म कैसन कैसन व्यवस्था हे अउ कैसन भक्तन मन सब आवत हे अउ कथा सुन के जावत हे। तो जम्मो चीज ला आप मन ल दिखाबो। तो वीडियो में आगे बढ़े से संगवारी वीडियो ला लाइक कराओ, चैनल में नवा तो चैनल ला सब्सक्राइब कराओ अउ कमेंट में जरूर श्री शिवाय नमस्तुभ्यं लिख के चलो आगे बढ़ाओ। संगवारी इहू मेर ना गेट देख सकत हे, इहू हे गेट नंबर 1, अउ इहू मेर से वीआईपी पास होवत हे, देख सकत हो। अउ देख सकत हो, जेन जेन पास हे, उही मन अंदर जा पात हे, बाकी कोई अंदर नहीं जान देते हे। बिल्कुल अभी दिखाबो, सार्वजनिक कोन डहर रद्दा हे, उही दिखाथन आप मन ला। अउ वीआईपी पास वाला मन, वीआईपी वाला मन जात हे, जेन ह सार्वजनिक में जैसे मन हन, तो हम मन चलथन, हमन मन कोन डहर दुआरी हमन देखथन। देख सकत हो, ये हरे गेट नंबर 3, अउ यहाँ से प्रवेश करत हे, अउ इमे से प्रवेश उही मन ला लेवत संगवारी, जेमन गेट पास धरे हे, वीआईपी पास जैसे बनाए जाथे, देख सकत हे। जेमन गेट पास दिखावत हे, उही मन अंदर जावत हे, जेकर पास कुछ नहीं हे, ओमन तो दूसरा रद्दा हे, वो दिखाबो आप मन ला। तो चला संगवारी, हमन चलथन अभी आगे, सब चढ़त आगे। संगवारी हो, श्री हटकेश्वर नाथ शिव महापुराण कथा के देख सकत हो, आयोजनकर्ता मन हे पवन खंडेलवाल, विशाल खंडेलवाल, मोनू साहू, सागर खंडेलवाल, तो ये सब समस्त छत्तीसगढ़ के वासी शिव भक्तन मन के सहायता से देख सकत हो यहाँ शिव महापुराण के आयोजन होथे। आप मन अंदर चलथन। तो संगवारी हमन आगे ना, जे सार्वजनिक रास्ता हरे, वही हरे 5 नंबर गेट, वही में ले जम्मो झन आवत हे, जेकर जर गे टिकट नहीं हे, वही मन अंदर जावत हे। तो चला संगवारी, हमन अब विदाउट टिकट वाला हरे, तो यही से अंदर जाबो, अंदर के माहौल दिखाबो। तो देख सकत हे, सब लगे हे यहाँ, गेट ला दिखाथन, अंदर चलथन हमन ह। तो अंदर में दिखाथन संगवारी, हमन तो अंदर प्रवेश कर चुके हैं। ये हरा बिना टिकट वाला रास्ता है, जिहाँ हम गरीब मन आथन, और जे मन ह वीआईपी वाले मन अमीर आदमी है ना जी, तो वीआईपी और गरीब नहीं। वीआईपी नो भाई। हाँ यार, तो चला संगवारी, गरीब के बस्ती में हमन घुस चुके हैं। तो यहाँ दिखाबो, सब जो सार्वजनिक रास्ता है, यहाँ से अंदर चलथन और अंदर के माहौल है अपना दिखाथन। तो वीडियो में अपन पूरा बने रहा, आज के एक एक अपडेट ला अपना देबो। और ये मेरन देख सकत संगवारी, भैया मन बढ़िया केरा बांटत हे, जतना भक्तन सब झन आवत हे, मन देख सकत हे, केरा देवत हे भैया मन ह। और ये कोती पानी के तको व्यवस्था रखे हे जगह, तो बहुत ही अच्छा व्यवस्था रखे हे, आप मन दिखा देथन का का व्यवस्था है, आप सबो झन ला दिखाबो। तो यहाँ पूरा मैदान ला आप मन दिखा देथन, देख सकत हो इतना बड़े मैदान में हर कथा स्थल बनाए गए हे, देख सकत हो बहुत बड़े जगह है। एक कोरे जहाँ आप मन दिखाथन यहाँ अलग अलग जगह ला आप मन दिखा के कोशिश करबो। ठाड़ नौटप्पा लगे हे, तभो सब झन ह शिव भक्ति म झूमे बर आवत हे अउ कथा के आनंद उठावत हे। तो संगवारी, हमन ह देख सकत पहुँचेन अमलेश्वर के धाम म, जिहाँ हटकेश्वर महादेव के आशीर्वाद से पंडित मिश्रा के कथा वाचन होवत हे। तो संगवारी, सब भक्तन मन सब आए हे, सब मन अपना दिखाबो। तो हमन एती के व्यवस्था ला अपना दिखाथन, कैसे जी? संगवारी, घाम ह चकचक ले लागत हे, देख सकत सब शरबत के आनंद उठावत हे। अउ ये कोती देख सकत पूरा शरबत बांटत हे, एकदम जोरदार, सब शरबत पी के वही शरीर ला जुड़ावत हे, काबर कि घाम अकरहा लगत गा। तो देख सकत हे दे, तो जोरदार एकदम व्यवस्था रखे हे एकदम शरबत के। तो अब शरबत पी लेथन हमन ह, पूरा शरबत चलत हे। संगवारी, आप मन दिखाथन, ये सुंदर व्यवस्था अपन सब करके देख सकत हो। चद्दर हे, अपन दुपट्टा हे, सब एकदम लमा के रखे हे, नीचे में पूरा आराम से बैठे देख सकत हो, काबर कि घाम म चरचर लगत हे ना, तेकर सेती देख सकत हे, अपन अपन व्यवस्था खुद रखे मन ह, देख सकत हो, बांधत हे भैया मन ह, काबर कि कथा भी शुरू होने वाला हे, तो सब अपन अपन व्यवस्था लगा के सब बैठत हे। अउ अलकरहा भीड़ खचाखच के इंतजाम हे, अपन दिखाबो, आगे चलथन हमन ह। पूरा व्यवस्था आप मन दिखा देथन, खतरनाक टाइप के भीड़ ला देख सकत हे। पूरा दबा के भीड़ लगे एकदम, वही सब है। बैठ गे तन तो जगह पा गे, जे नहीं पाए तन जगह भटकत हे। अब एक बार पूरा डेरा जमा के सब बैठे हे, देख सकत हे। तो आगे देख सकत हे, बीच में फंसे हैं, काबर कि इतना सुंदर व्यवस्था आप मन दिखा देथन, अउ सबो झन दीदी, महतारी, भैया, लइका हुआ सबो झन आए, वो मन एकदम बैठे आराम से, आप मन दिखा देथन, देख सकत हे। अउ जेन ह जगह नहीं पाए, तेन सब अपन अपन व्यवस्था खुद रखे हे। अउ सब झन ला दिखात हन आप मन ला, काबर के एकदम मस्त बीच बीच में कूलर चलत हे, ठंडा ठंडा हवा सबो कुछ चलत हे, तो गर्मी तो एकदम लगत नहीं हे, का बताओं आप मन ला, एकदम भगवान शंकर के महिमा हे, देख सकत हो, जेन ह इतना अच्छा व्यवस्था करात हे अउ शक्ति देवत हे। अउ बीच बीच में देख सकत हो बड़े बड़े कूलर लगे हे, कूलर में देख सकत हो आप मन ला दिखात हन। अरे देख सकत हो, एदे फुहारा के व्यवस्था रखे हे, जेमा पानी चलत हे, एकदम जबरदस्त चलत हे, काबर कि अब गर्मी हे तो गर्मी अब नहीं लगा करके ना एकदम सुंदर व्यवस्था रखे हे। सब कोती के फुहारा चालू हो गए, सब देख सकत हो, पानी गिरात जात हे एदे फुहारा के माध्यम से, हल्का हल्का पानी गिरत हे, ताकि गर्मी महसूस झन हो करके। अउ जेन पंडाल में बैठे हे तेन पावत भाई, अउ जेमन बाहर में तेन तो गर्मी में तपत हे, गर्मी भी ताबड़तोड़ करे हे ना, टप्पा चलत हे। अरे जेकर बैठे के व्यवस्था नहीं, तेन देख सकत हो, 20 रुपया झिल्ली ले सकत हे, एदे भैया मन बेचत हे। अउ गर्मी में आप मन ला गर्मी लगत हे, धुकना तको ले सकत हो, 10 रुपया भैया मन देवत हे। कतना रुपया भैया? 10 रुपया। 10 रुपया। तो देख सकत हो भैया, मस्त व्यवस्था, धुकना रखे, 10 रुपया में आप मन ले सकत हो। तो सब ले तो ये तीसरा पंडाल में, अउ तीसरा पंडाल के माहौल आप मन ला दिखा देथन, देख सकत हो, ये भी पूरा भर चुके हवय। अउ एमा जेमन आए हे ना सुबह के 4 बजे, 5 बजे जेन आए हे, तेमन पाए हे जगह आगू में, देख सकत हो। तो बिल्कुल अभी सब धुकना धरे, देख सकत हो, 10-10 रुपया में सब ले हे। तो सब धुकत हे, काबर के गर्मी में सब बेहाल हे, सबके ही हाल हे, सब बेहाल हे, देख सकत हो गर्मी में। अउ बीच बीच में एती फुहारा चलत हे, पंखा तको चलत हे, आप मन देख सकत हो एदे। तो कतको पंखा रहा, लेकिन आदमी मन के गर्मी कहाँ जाही नहीं। तो आओ दिखाथन आप मन ला एदे, आगे चलथन। एक कोती तको दीदी भैया मन सब बैठे हे, देख सकत हो अपन अपन जुगाड़ में। अउ एती एदे दीदी हे, पानी पौधा धर के जावत हे, पानी सब ला पियावत हे। भैया मन ह देखो, ये देख सकत हो, पानी उनी के व्यवस्था रखे हे। इसमें आप मन देखत रहो, आप मन दिखाबो। अउ अभी भीड़ लगते जाथे, लगातार सब झन आते जाथे। चारों मुड़ा आप मन माहौल दिखा देथन एती सबो डहर के। जगह जगह म भैया मन ह सुंदर व्यवस्था रखे हे। गर्मी के दिन में जरूरी होथे सबसे ज्यादा पानी के, तो देख सकत हो भैया मन ह पानी के व्यवस्था रखे, पूरा ठंडा ठंडा रखे हे। अउ एती सब पियावत हे, जेन ला पानी भरावत हे, तेला पानी देवत हे। भैया मन मस्त व्यवस्था रखे, देख सकत हो एदे। तो बिल्कुल पानी पहुँच के सुंदर व्यवस्था। तो जेला गर्मी लगत हे, वो बिल्कुल आवत हे, प्यासा पानी के जगह जरूर आथे, देख सकत हो भैया मन जा जा तको पहुँचावत हे। तो देख सकत हो दीदी मन तको सेवा जतन में लगे हे। तो ठंडा ठंडा पानी सब ला पियावत हे एदे। देख सकत हो एदे फुहारा लगे हे, फुहारा चलत हे, मस्त आदमी मन ठंडा पावत हे। पूरा बैठे त एकदम जबरदस्त, देख सकत हो एदे। ये आप मन देख के चौंक जहू, देख सकत हो पंडाल ला क्रेन के माध्यम से उठा के रखे हे। तो जतना भी पंडाल लगे हे, वो कोती ना संगवारी क्रेन ला इसने उठा के रखे, देख सकत हो एकदम पूरा सहारा हे क्रेन के पंडाल बर। तो संगवारी देख सकत हो एकदम महाकाल, एकदम महाकाल तक के एकदम बस के हे। पूरा भवंडर आगे, दुकान मन के हालत बेंड होगे, दुकान तक उड़ा लेवत हे। तो देख सकत हो एती चलत हे कथा, एती कथा पंडाल लगे हे, एकदम भौकाल टाइप के, अलकरहा टाइप के हो गए। तो संगवारी देख सकत हो सब आराम से बैठे हे, काबर के एती कूलर वास्ता चलत हे एदे। तो फुहारा तको अंदर में चलत हे, ठंडा ठंडा हवा एकदम मारत हे। अउ सब दीदी मन देखा खुश हे भाई, सब दीदी भैया मन सब खुश हे, काबर के इतना ठंडा वाला जगह में बैठे तो मस्त आनंद ही आनंद हे। तो पूरा मन दिखा दन यहाँ के माहौल कैसन टाइप के बने हे। तो संगवारी देख सकत हो भैया मन ह पानी पियावत हे, साथे साथ म केरा तको खवावत हे, सुंदर एकदम सेवा जतन देवत हे भैया मन ह, बहुत सुंदर व्यवस्था रखे हे। तो संगवारी हमन आ गेन आप मन ला दिखाए बर, यहाँ भोजनालय के व्यवस्था एकदम सुंदर रखे हे, देख सकत हो एकदम छाया के एकदम व्यवस्था करे हे। अउ आप मन ला दिखाथन का का हे, कैसन व्यवस्था, सब दीदी भैया मन तको खावत अंदर म देख सकत हो एदे। तो हम मन दिखाथन संगवारी आप मन ला नजदीक म ले चल के, अउ दिखाथन यहाँ के भोजन व्यवस्था म कतना सुंदर व्यवस्था हवय। तो चारों मुड़ा के आप मन ला दिखाथन नजारा यहाँ के। तो देख सकत हो एदे, आप मन ला दिखाथन भोजनालय के सुंदर व्यवस्था, सब दीदी माता रानी मस्त आराम से बैठ के सब खावत हे, देख सकत हो एदे। अउ ऊपर म पंखा मन तको बढ़िया बराबर चलत हे। अउ एको कने मेर गर्मी तको नहीं लगत भाई, मस्त एकदम आराम से। पहुंच के भंडारा जगह म देख सकत हो, इतनी पूरा व्यवस्था करत हे दीदी, महतारी, भैया, सबो झन जुड़े हे अउ सब झन अपन सेवा करत हे। आप मन दिखा देथन। तो देख सकत हो पूरा अभी भंडारा के व्यवस्था म पूरा लगे हे, कोहड़ा हे, बंदी हे अउ तेल वेल सब पूरा व्यवस्था रखे हे। सब झन अपन सेवा जतन देवत हे दीदी, महतारी मन ह, देख सकत हो एदे। ओले लगत हे सब ह साग व्यवस्था म, अउ देख सकत हो टमाटर भंडार हे, एती सब चुरत हे। अउ एक कोती भैया मन एदे रांधत हे। तो जम्मो कोती ला आप मन ला दिखाथन, देख सकत हो एदे। तो पूरा एकदम सब जतन म लगे हे, सब सेवा जतन देवत हे बिल्कुल। तो भंडारा हे, देख सकत हो एती भंडारा के व्यवस्था आप मन दिखा देथन एदे। जम्मो दीदी महतारी मन हे तेन सब सेवा जतन करत हे, देख सकत हो अपन अपन, देख सकत हो एदे सब बरबट्टी टोरत हे, कोनो कहीं टोरत हे। तो पूरा सुधारत हे, सब्जी सुधारे म सब झन लगे हे अउ सब दीदी महतारी मन के सेवा भजन करत हे। अउ मन ला दिखाथन संगवारी, देख सकत हो एदे। हर हर महादेव। हर हर महादेव के नारा चलत हे। तो देख सकत हो एदे। श्री शिवाय। नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम के जयकारा लगाते हुए सब देख सकते हैं, खाना के व्यवस्था में सब झन लगे हैं और सब झन बांटत हे खाना, देख सकते थे। तो सुंदर दीदी भैया मन ह सब लगे हे सेवा में, देख सकते हो लाइन से देख खाना के व्यवस्था रखे हे, पूरा लगातार लाइन से सब लगा हे और एती सब झोंका झोंका के सब आवत हे, देख सकते हो दे। और मस्त आराम से भुइयां में बैठ के खावत हे, देख सकते हो दे। तो संगवारी हमन जैसे खाना झोंकवा रहे ने, हमर संगवारी खाए तको चालू कर रहे हैं। तो हमन खाना खाबो संगवारी हो, पूरा खाना वाना झोंकवा रहे ने। और संगवारी हो, ओकती देख सकते हो, सब भंडारा ला खा खा के एती थाली ला धर के सब धोए बर आवत हे। तो देख सकते हो, धोए बर तको सुंदर व्यवस्था नल के एकदम, देख सकते हो कतना का नल फिट करके रखे हे। और सब अपन अपन थाली धोवत हे, और संग में देख सकते हो निरमा पानी तको रखे हे, सब बूच मार के सब धोते हे। तो सुंदर व्यवस्था है। अउ ये कोती संगवारी हो, पानी के व्यवस्था है, आप मन दिखा देता रहते। अउ ये कोती संगवारी सब भैया दीदी मन सब खाना खावत ना, ओकर मन देख सकत पानी के व्यवस्था रखे हे, ठंडा ठंडा पानी एती पियावत दीदी मन ह। तो देख सकत हे सब पूरा भोला के सहारा है, देख सकत हे सब दीदी महतारी मन ह पानी पियावत हे, बराबर है। हाँ, हाँ। तो बराबर देख सकते एकदम हर हर महादेव के नारा के साथ देख सकते सब अभी पानी बराबर पियावत हे, देख सकते। हर हर महादेव। जय। तो संगवारी देख सकत हो, भैया मन भक्ति में झूमे हे, वो सब पानी पियावत हे बराबर। चिक्कन में राम हे, अउ नौटप्पा के चकचक ले घाम हे, अउ घाम में सब झन आवत हे, अउ शिव जी के गुण ला गावत हे, संगे संग में सब भगवान के आशीर्वाद ला पावत हे। तभे संगवारी अतना नौटप्पा 45 डिग्री में, 45-46 डिग्री हे, अतना नौटप्पा के घाम लगे, तब अतना भीड़ देखे ल मिलत ना। संगवारी देख सकत हो, भक्ति में ही शक्ति है, आप मन वाकई में देख सकत हो। वाकई देख सकत हो। तो मैं संगवारी देख सकत हो, झपटो झपटो आवत हे, काबर के हमर बटावत हे केरा, देख सकत हो, सब खाबर आवत हे। एकदम सब देख सकत हो, झपटो झपटो केरा सब बांटत भैया मन ह, देख सकत हो। संगवारी आप मन कोई भी जगह गए, शिव पुराण सुने वाला आप मन सुने हुए देख सकत हो महाराज के आवाज ला। महाराज इतना रफ्तार में बोलथे कि का बताओ आप मन, कोनो बोल सको इसने। संगवारी हो, तीनों पंडाल भर चुके हैं, देख सकत हो खचखच ले। ओकर बाद जो बाहर में पंडाल लगे ना, वो में देख सकत हो कितना सब भक्तन मन ह सब बैठे हैं, कई लाखों जनसंख्या में सब भक्तन मन सब आए हैं और देख सकत हो सब अपन अपन हाथ में पूरा धुकना रखे हैं, सब धुकत हे। तो देख सकत हो संगवारी हो, सब अपन स्क्रीन में देखत हे अभी महाराज जी ला, काबर कि इतना तीर में तो जाके नहीं देख सकत, बड़े बड़े स्क्रीन लगाए गए हैं, तो देख सकत हो सब स्क्रीन में देखत हे। और भीड़ के बात करबो तो कई लाखों भीड़ है संगवारी हो। और घाम तो ताबड़तोड़ घाम करे है इसे आज, रोजे भी घाम है, लेकिन भक्तन मन के भीड़ है कभी कम नहीं होवत हे। आज ये पांचवा दिन है, पांचवा दिन में तको ताबड़तोड़ भीड़ लगत इहाँ। संसार में जन्मा हुआ व्यक्ति जिस दिन अपने समय की कीमत समझ जाता है, उस दिन मैं उसके समय को श्रेष्ठ बनाना प्रारंभ कर देता हूँ। जो जानते हैं कि कथा की कीमत क्या है, जो जानते हैं कि शिव महापुराण सुनने के बाद मेरा बाबा मुझे खाली नहीं भेजेगा, वो अपनी कथा में चित्त लगाकर, मन लगाकर, मौन होकर आराम से कथा को सुनते हैं, अपना ध्यान पूरा कथा में लगाकर बैठते हैं। और जिनको कथा की कीमत ही नहीं मालूम ना, जिसको इस डायमंड की, इस हीरे की, इस कोहिनूर हीरे की कीमत नहीं मालूम ना, वो व्यर्थ में उसको बटोर कर ले जाना भी नहीं चाहता, वो ध्यान देना भी नहीं। कीमत जानिए। ये चिलचिलाती हुई गर्मी में 46 डिग्री टेम्परेचर है आज। अब 46 डिग्री टेम्परेचर के अंदर आप सब 2-2, 3-3 घंटे पहले आकर बैठे हो, 1 बजे से 4 बजे तक कथा तुम्हें सुनना है, तो तुम्हारा ध्यान, तुम्हारा केंद्र, तुम्हारी बुद्धि, तुम्हारा चित्त, तुम्हारा हृदय शंकर के चरणों में होना चाहिए। शिव चरणारविंद, अपने समय की जिसने कीमत जान ली, जो अपने समय को पहचान गया, जिसने अपने समय की कीमत को जान लिया, शंकर भगवान माता पार्वती जी से काशी में कहते हैं कि जो अपने समय की कीमत जान जाता है, उसके समय को बदलने में देरी नहीं लगती। मैं स्वयं आगे होकर उसका समय बदल देता हूँ। समय की कीमत बताना। ये बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है, तो देख सकत हो बाबा के सहारा में सब झन भक्तन मन सब एदे शिव भक्ति सुने बर, महाशिव पुराण सुने बर सब आए, देख सकत हो एदे। और घाम प्यास ला बिल्कुल नहीं देखत हे, सब भक्ति में झूमत हे। तो देखा संगवारी हो, आप मन ला दिखात हन, यहाँ सब भक्तन मन ह पहुँचे, बड़ दूर दूर से आए। और सब हाथ में धुकना रखे, देख सकत हो, धुकना चलत हे हाथ के सबके। काबर के गर्मी लगत हे, लेकिन भक्ति हे तभे तो शक्ति हे, भक्ति हे तभे शक्ति हे। संगवारी, आप मन ला देखे ल मिलत, यहाँ के आप मन ला दिखात लगाई, पोछा भी लगाया, तुमने सफाई भी बहुत करी और मन साफ ही नहीं कर पाई, तो ईमानदारी से बोलो, भोलेनाथ जी आएंगे? अरे बोलो तो जम के। तो संगवारी, भक्तन मन के भीड़ ला आप मन ला दिखा देथन, देख सकत हो एदे पूरा दबा के भीड़ लगे हे। आप अगर उसके आश्रित हो गए। दुकान में मिलथे कुरकुरे अउ पास्ता, अउ जेन जेन नइ आए तेन देख सकत हो लाइव आस्था चैनल में संगवारी हो, प्रदीप मिश्रा जी के लाइव चलत हे, तो बिल्कुल जेन नइ आए तेन अपन घर में बैठ के आराम से देखा अउ भक्ति से जुड़ा अउ अब आराम से देखो जी। अउ हमन तो देखे ला रहे हन, बहुत घाम हे यहाँ के, अउ कड़ा के घाम हे, आप मन ला दिखाए हन। तो आप मन ला यहाँ के व्यवस्था आप मन ला कैसे लगिस, आप मन जरूर बताहू। श्री शिवाय नमस्तुभ्यम जरूर लिख दू। हर हर, हाँ, हर हर महादेव।